اعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا ايها الذين امنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم اعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما انا عرضنا الامانه على السماوات والارض والجبال فابين فأبينا أن يحملنها وأشفقن منها وأشفقن منها وحملها الإنسان إنه كان ظلوما جهولا {ليعذب الله المنافقين والمنافقات والمشركين المشركين والمشركات ويتوب الله على المؤمنين ويتوب الله على المؤمنين والمؤمنات} و كان الله غفور رحيم ماشاءاللہ تبارک الرحمن صحیح <coughs> so, انشاءاللہ ابتدا تماسا کیوں تھا تو اللہ تعالی تو چاہے تھو نہ تو, تو مجھے بہانہ جنت میں ونجے <coughs> لیکن ہن پنا قانون وجہ کیا ہن ان دے اندر اندر انسانن کے آزمائے تھو ائی مالکاں چھڈ شوٹ اپ کرے سکے تھو

त किरी न पए ऐं अॼु ताईं बि सजदे में उहो हीअं थोरो ई हथु मथे करणु हुननि जी अञा ताईं हले पई सो so, पुछूंसीं छा कयूं त पोइ अलाह ताला इहे ई चवनि जेको ख़ुज़ू मात ई नाकुम बि कूवतियूं वज़कुर हाणे हिकिड़ी त इहा तर्तकून हिते माना बची वञो ऐं जेको रमज़ान शरीफ़ हिकु उन ॾींहुं त आयत पढ़ी उन में बि तरतकून आहे ॿियो वरी आहे त जेको इहो मुतकी आहे जेकर उनखे शैतान जे छुहे थो त ज़करू फैज़ा इन टिनी आयतुनि खे इन तकवा जे लिहाज़ सां

ईसाई यहूदियन वटि जेको किताबु मरूफ़ आहे उहो तौरा त ऐं ईसाइनि खे जेको मारू किताबु मिलियो इनजीला आमतौर ते इहो चयो वेंदो आहे त आसमानी किताब घणा आहिनि पोइ आसमानी किताब घणा आहिनि उनजे कारण जवाबु फिलफौर उमूमनि माण्हू ॾींदा आहिनि चारि आहिनि पर ईअं कोन्हे आसमानी किताब तमामु घणा आहिनि उन्हनि में मशहूरु ऐं वॾा किताब चारि आहिनि छो त अलाह रबुआलम सूरत आला में फ़रमायो आहे सोहफ़ इब्राहिम वमूसा इब्राहिम अली के असा सही फा ऐसी मूसा आल साम के भी पैरियां तौरात का पैरियां अस सही दिखी तो लिहाजा आसमानी किताबन जो तादाद अल्लाह रब्बुल आलमीन जाने तो केतरा ही किताब लेकिन में मारूफ उनरूफ़ मशहूर वड़ा किताब चार जी अल्लाह रब्बुल आलमीन जा फरिश्ता तमाम तो घना घड़ा लेकिन उन्होंने वड़ा फरिश्ता चार हज़रत इब्राहल हजरत मीकाईल मीका हजरत इलाफिर हजरत इजराइल आलिम तौरात हज़रत मुसा अली सलातो उसलाम खे बारीताला तुरसीना जबल ते ॾिनूं जॾहिं फरमाइसि तूं टीहनि ॾींहंनि जे लाइ अचु पोइ वरी हज़रत मुसा अल हम कलाम थियण जे लाइ जॾहिं मिसवाक करे वियो बारी ताला फ़रमाइसि त हाणे वरी ॾह ॾींहं ॿिया बि लॻाए ऐं चालीह पूरा करे पोइ अचु पोइ जॾहिं वारताला किताब ॾिनो ऐं उहो तख़्तियुनि जी सूरत में हो तौरात जी सिफ़त ऐं किताबु इंजील जी सिफ़त किताबु ऐं क़ुर पाक जी सिफ़त आहे कलामुला इहो अलाह जो कलाम आहे ॿिया किताब किताबी सूरत में नाज़िल थिया क़ुर पाक अलाह तबारक वताला अल्फ़ाज़नि जी सूरत में हज़ूर अकरम सली वली वसलम जिन खे हज़रत जिबरइल अमीन जे वास्ते सां ॾिनो त कुतिबा अली कुमसियाम तव्हांजे मथां रोज़ा फ़र्ज़ु कया विया जी आहिनि जीअं पहिरियनि खे कया ॾिना विया जीअं हज़रत दाऊद अलात वसला जीअं शरीयत ऐं उमत ते रोज़ा हुया हर महीने जा तेरहीं चोॾहीं पंद्रहीं अयाम उल बीज़ जा रोज़ा ऐं अहिड़े नमूने सां बाज़रियतुनि में हिकिड़े ॾींहुं रोज़ो ॿिए ॾींहुं मोकल वरी टे ॾींहुं रोज़ो ईअं हुयो लेकिन हिन उमत खे वारीताला रोज़ा ॾिना रमज़ान जे मुकमल महीने जा इनजे करे फ़र्माईंदा त तव्हां खां पहिरियनि खे बि ॾिना विया ऐं मक़सदु छा आहे रोज़े जो फ़लसफ़ो छा आहे रोज़े जो असुल न ॾियण जो मक़सूदु छा आहे लालकुम तत्त कोन त तव्हां मुतक़ी थियो तां त तव्हां जहनुम जी बाहि खां बची वञो तां त तव्हां चङा थी वञो ऐं अलाह जा जेके मतलूब माना आहिनि उन्हनि वांगुरु थी पओ

पंहिंजनि ॿियनि खां हरू برو उल्टा सिधा सुवाल कंदा हुआ बेमक़सदु सुवाल पोइ जॾहिं हिननि नाफ़रमानी कई अलाह तबारक वाला हज़रत ज़िबरहाइल अमीन खे हुकुमु कयो त इहो तूर जबल खणी हिननि जे मथां विझु ऐं जॾहिं तूर जबल खे ईअं जीअं न कुकड़नि जो खारो खणिबो आहे खणी हिननि जे मथां कईनि ऐं वठी ॾिठूं त वठी दाऊं कयूं पोइ पहिरियां ईअं रुकू में थिया पोइ सजे में थिया पोइ झुकी वरी हीअं टेड़ी अखि सां ॾिसनि पिया त अलाह तबारक हिननि जो वरी बि रहम फ़रमायो उनजो ज़िकिर फ़र्माई वज़न फौक जॾहिं असां पहाड़ खे तव्हांजे मथां खां वरी बि हटायोसीं ऐं जॾहिं तव्हांजे मथां मुंतिल करे ऐं खड़ो कयोसीं हुयो कीअं का अन हू ज़ुल ईअं जीअं हिकिड़ो बादल या सायो ईअं हूंदो आहे व ज़न ऐं उन्हनि यकीन कयो ज़न हिते ज़न जी माना न यकीन जी माना उन्हनि खे यकीन थी पियो अन हू वाकियोम्बे त हाणे इहो इन्हनि जे मथां पवंदो ज़रूरु त पोइ जॾहिं हिननि वठी करे दाहूं कयूं अलाह त ग़फूरु रहीमान अलाह रबुलालमीन पंहिंजे ॿाननि जी तोबा खे क़बूल फ़रमायो फरमाईं जेकॾहिं वाक़ई तव्हां मञियो था त पोइ हुकुम ई आहे ख़ुज़ु मा ते जेको मूं तव्हांखे किताबु तौरा त ॾिनो आहे तव्हां हिन खे मज़बूती सां पकड़ियो बि क़ुअत आहिनि मज़बूती सां पकड़ण मां मुरादु छा आहे हिनखे अमली तौर ते वठो ऐं जेके अहकाम आहिनि उन्हनि ते अमल कयो वज़ुरू माफ़ी ऐं जे जेको कुझु हिन में आहे उनखे तव्हां पंहिंजे अमल में आणियो ऐं उनखे यादि कयो उनखे समुझो सम्झी अमली ज़िंदगी में अपनायो मक़सदु छा आहे फ़ाइदो छा थींदो इहो सभु कुझु करण जो, जो मतलबु छा आहे लालून तां त ता तव्हां ता बची वञो तां त ता तव्हां मुतक़ी थी पओ तव्हां त तव्हां परहेज़गार थी पओ हुन खां पोइ ॿी जॻह ते

जॾहिं हुननि खे शैतान का गुज़न का तकलीफ़ या का परेशानी या हुननि खे गुमराही जी राह ते आणण जी कोशिशि थो करे त उहे अचानक पंहिंजे रब खे यादि करे वरी हिदायत ते अची था वञनि त अलाह तबारक व ताला हिननि आयतुनि सगोरनि में जीअं पोइ आयत सगोरी तव्हां समाधि फ़र्माई उन में रबु आलमीनि इहो फ़रमायो त असां हिननि खे चयोसीं त ख़ुज़ुअम ई नाकुम बेकुवतां हिननि खे वठो ऐं तव्हां तव्हां तत अचो रमज़ान मुबारक जे महीने में अलाह साईं क़ुर नाज़ुल फ़रमायो انزل फ़ीहिल क़ुर ऐं क़रान पाक छाजे करे नाज़ुल थियो वरी इन खे रमज़ान मुबारक सां मुनासिबत ॾेई वरी अलाह साईं हिन उम्मत ते हिकिड़ो एॾो वॾो अहसान कयो जो ॿिया जेके बि किताब आहिनि उन्हनि किताबनि जा हाफ़िज़ महदूदु इंजील जा हाफ़िज़ टे तौरात जा हाफ़िज़ ॿ लेकिन क़रान पाक जा हाफ़िज़ हज़ारनि में न लखनि में आहिनि अलाह तबारक व

आहियो त रमज़ान मुबारक जो बाबरकत महीनो इहो हक़ीक़त में तव्हां हिनखे आसान लफ़्ज़नि में हीअं सम्झो जीअं हिकिड़ो हारी आहे उहो पंहिंजी ज़मीन खे ज़रख़ेज़ करण जे कारण हर ॾींदो कीणु ॾींदो ऐं रोज़ो ईअं सम्झो त इंसान जे कल्ब जे मथां गुनाहनि ऐं जीअं ज़मीन में गंदगाहु थिए थो इन्हनि आलाइशुनि खे ख़तमु करण जे लाइ आहे वरी राति जो जॾहिं तवजो असां क़ुर ॿुधंदो अमली नीयत सां पढ़ंदो ऐं ॿुधंदो त वरी उन में जेके बि बरकतूं आहिनि पोइ अलाह तकवताला हुनजे कल्ब ते हुन जा अनवारात आणींदो त अलाह रबुलालमी हिननि ॿिन्हिनि आयतुनि में फ़र्मायो आहे त तव्हां क़ुर खे यानी पहिरियनि जो बि हवालो ॾिनई ऐं उहो इन लाइ ॾिनई त ॾिसो हुननि खे बि असां किताब ॾिनोसीं में जेका कजी टेड़ा पिनाई नाफ़रमानी थी उन्हनि अंजाम ॾिसो मुस्लमानो जेकॾहिं तव्हां बि अज़ीम किताब खां मुंहुं फेरींदौ ऐं तव्हां पंहिंजनि लिखियल किताबनि जे पोयां हलंदव ऐं चवंदव त हीअ किताबु त असांजी समुझ खां बालात आहे त पोइ जेको पहिरियुनि क़ौमुनि जो हालु थियो तव्हांजो बि इहो ई हाल थींदो एतिरे ताईं जो अलाह रबु अलालमीन पंहिंजे रसूल मोहतरम अलातोलाम खे बि फ़र्मायो त ए मुंहिंजा पैगंबर इन हाज़ल क़ुरान इन हूलक हीउ क़ुर तव्हां लाइ नसीहत आहे ऐं पैगंबर तोलाए नसीहत आहे वॾे क़ौमिक तव्हांजी उमत लाइ बि नसीहत आहे ऐं तव्हांखे जुॻाए त हिन खे तव्हां पढ़ो समुझो ऐं तव्हां खां इन जे बारे में ज़रूरु पुछियो वेंदो त असुलु आहे क़ुर पाक हीअ प्रोग्राम बि अज़मत रमज़ान जे नाले सां को दरसे क़ुर जो प्रोग्राम आहे ऐं निज क़ुर तव्हांखे ॿुधाए थो वञे ऐं क़ुर जा अलफ़ाज़ तव्हां ॾिसो था उनजो तर्जुमो तव्हां ॿुधो था मक़सूदु छा आहे त हीअ उम्मत जी वरी नशे सानीअ ते ऐं नशे सानीअ जेसि जो हीअ उम्मत तमस्ुक बिल क़ुर न कंदी अमली तौर ते तेसि ताणी हीअ उमत वरी उथी कोन्ह सघंदी हिनजे उथारण जो हिकु ई ज़रियो आहे त हिन खे वरी हिन क़रान जे ज़रिए सां बेदार कयो वञे लिहाज़ा तव्हां सभु हिन क़ुर जा दाई थी पओ हिन खे ॿुधो समुझो वरी हिनखे आम करण जी कोशिशि कयो अलाह अमल जी तौफ़क़ता फ़र्माए वमा तौफ़ीक़ी इला बिलाज़ी

तंहिंजे करे इहे जॾहिं माण्हू जहन में वेंदा त इन ई कोन्ह चवंदा त असां हीअं थियो हीअं थियो लफ़्ज़ इहे चवंदा कालू लव कुन्ना नसम न मा कुन्ना फी असा बि सईद जेकॾहिं असीं अलाह जे क़ुर खे कनु ॾेई ॿुधी ऐं सम्झी पढ़ूं हा त असां जहन में न वञू हा इन्हीअ जे करे क़ुर खे सम्झी पाइण जे लाइ रसूल सलम असांखे हिदायत ॾिनी आहे अन इबिन मसूद इबिन अब्ज़ रज़ी अलमा काला काल नबी सलाह इन तरतील व तदबुर मिलतल आहे त जेकॾहिं तव्हां क़रान खे माना सां पढ़ंदो ऐं आहिस्ते आहिस्ते पढ़ंदो त इहो अफ़ज़ल आहे जो तव्हां तेज़ ख़तम खत्म आहे ख़तमु करे वठो बिना समुझ जे ऐं रसूल वलम पंहिंजे साहाबा खे जेके अरबी ज़बान आहिनि उन्हनि खे चवनि पिया त लमतफ़ अल क़ुर उन ऐं जेको सो उन क़ुरान जेको टिनि ॾींहंनि खां अॻु में क़ुर जो ख़तमो कंदो उन क़ुर सम्झो ई कोन माना ज़रूरी हो उन्हनि जे लाइ त छाकाणि अरबी दाना त जॾहिं पढ़ंदा उनखे माना ईंदी पर जे तकड़ि में पढ़ंदा त उहो थी सघे थो उन वक़्तु माना न अचे तंहिंजे करे हे ॿिए लिखियो आहे ज़ाति माद में त बे अनल मक़सूद मिनल क़ुरानुरान आयो छाजे लाइ मक़्सदु आहे फ़हमू पहिरीं सम्झिजे व तदबरु हू उन ते अमल करण जी नियत कजे व अमल व तिलावत हू उनजी जेका तिलावत आहे उहा हिफ़्ज़ू उनजो हिफ़्ज़ु आहे वसीलत उल इलाम आनी इन जी माना ताईं पहुचण जा ज़रिया आहिनि इहे मखसूस न आहिनि जेकॾहिं ला तव्हां लाहौर वञो त ट्रेन जेका सा आहे सा मक़सदु आहे लाहौर पहुचण जो ईअं न त मां ट्रेन में थो वेहणु वञा त इहा जेका ॻाल्हि हाणे अॼु असांजो जेको मौज़ू आहे उहो इहो आहे त जेका जन्नत रखी आहे न साईं एॾो वॾो इनामु आहे यकीन कयो असीं हिन दुनिया में नंढड़ी कामियाबी लाइ एॾो पतो ॾींदा आहियूं पाण खे त इम्तिहाननि जूं तयारियूं कंदा आहियूं इंटरवियुनि जूं तयारियूं नंढे इलाही ॿारनि खे ख़ासि स्कूलनि में विझंदा आहिनि टारगेट करण लाइ त हे फ़ फ़ौज में वञे हे सी एस एस करे हे वॾो जज थिए ॿारनि खे नंढे इलाही तरबियत कराइनि था त छा जन्नत जेका असांजी मुफ़्त में मिली वेंदी त अलाह पाक हिन जन्नत खे हासिलु करण जे लाइ हिते केतिरियूं शयूं रखियूं आहिनि जेके अलाह पैदा कयूं आहिनि जंहिं मां चए थो रखियूं त मूं आहिनि पर बचिणो तव्हांखे आहे ऐं बचण जो नक्शो क़ुरान में ॾिनो अथईं हिन کا खां बचो हिन हराम खां बचो हिननि शयुनि खां बचो मां जेको क़ुर वठां जेको ख़तरनाक तरीन जेका शइ अलाह साईं रखी आहे जंहिं मां ज़रे घटि ईअं सम्झो ॼण को बचे ई कोन्ह थो उहो आहे जिन्हनि जो उहो किरदारु जंहिंजो हुननि खे परमिशन मिलियलु आहे त जेके हिन मुआशिरे में इंटेलिजंट ज़हीन ऐं टाकेटिव जंहिंजी ज़बान खुलियलु आहे तकीरूं करे सघनि था उहे माण्हू जेकॾहिं आहिनि त उहे जिन उन्हनि सां डायरेक्ट कॉन्टेक्ट कनि ऐं उन्हनि खे धोको ॾेई चवनि त असीं फ़रिश्ता आहियूं अलाह साईं जा अलाह असांखे तोॾे मोकिलियो आहे इन धोके में हुनखे कूड़ो पीर ठाहिनि ऐं पोइ हुनखे करामतूं करामतूं कीअं मिसाल तर को माण्हू अचे थो हुन जी विञाइजी वई आहे जिन अॻ ई दीद फलाणो अचई तो मेहि विञाइजी वई आहे पोइ अञा घिड़ंदो चवनि बाबा तूं आयो आहीं तुंहिंजी मेंहिंह वई आहे तॾहिं त हू चवंदो करामत आहे अॼु मुंहिंजो मौज़ू इहो आहे क़ुर मां हदीस मां ऐं किताबनि मां हिन जे मां तव्हांखे अर्ज़ु कयां उथा थो त हे शरह अक़ीदो तहाविया मुंहुं कढियो आहे अलाम मोहम्मद अरबी अल अज़ा अल हनफ़ी रहम उल्ला चवे थो इहे नाम नहादु ओलिया जे मुतलिक़ लिखे थो त इनमें से इन्हनि जा मां उर्दू में तर्जुमो थो कयां त अहिड़ा आहिनि जेके शैतान या जिन उन्हनि सां ॻाल्हाइनि था माण्हू उन्हनि खे चवनि था त हुननि वटि के करामतूं आहिनि हू शैताननि सां मुखातिबु थियनि था ऐं माण्हुनि जा घर जा अहिवाल उन्हनि खे ॿुधाइनि था ऐं पोइ उन्हनि वटि के करामतूं अची थियूं वञनि जेके जिन कनि था मिसाल तौर हवा में खणी उॾाईंदा या को हुजे चवंदो त मूंखे मिठाई खपे त यकदमि थाल आॾो कंदा ऐं इहे जेके इन जो मक़सदु शैतान जो छा आहे त माण्हुनि जो हिन ते एॾो यकीन वेही वञे त वॾो पहुतल को पीरो आहे वा, करामतुनि वारो आहे पोइ उनजो चवणु अखियूं ॿूटे कंदा ऐं उहो पहिरियों कमु उहो कंदो चवंदा त फलाणी शिर्क़ु वञी कयो फलाणी बिदत वञी कयो पोइ इहे शिरकु जेके असाल में इएं था अलाह ताला क़ुर पाक में इशारो ॾिनो आहे अलाह ताला फ़रमाए थो कज़ालिक चए थो इहे मां नबियुनि जे लाइ बि ऐं मोमिननि जे लाइ बि ऐं हिकिड़ा दुश्मन तव्हांजा पैदा कया आहिनि शैताननि मां बि इंसाननि मां बि ऐं इहे ॿई धुरियूं जेके आहिनि हिक ॿिए सां ॻाल्हाइनि थियूं माना जेको इन शे शैतान माना जिन इहो इंसान खे रुकरूट करे थो उनखे पंहिंजो पीर थो कूड़ो ठाहे इहे पाण में ॻाल्हाइनि था गालाँ गालाँ थालाँ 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 इलाहाबादन ज़ुख़ रफ़ुल कौल ग़रूर आहे पर हणनि कूड़ था छाकाणि कॾहिं बि जिन मां तव्हांजे क़ुर मां ॾेखारि इएं कोन अचे चवंदो हुनखे त मां शैतानु आहियां चवंदुसि त मां फ़रिश आहियां मूंखे अलाह ताला मोकिलियो आहे या चवंदो कंहिं वलीअ जो नालो वठंदो मां फलाणो बुज़ुर्ग आयो आहियां तोॾे आहियां त अलाह फ़रमाए थो त इहो बि अलाह ताला जन्नत खे हासिलु करणु हिकिड़ी आज़माइश रखी आहे वलव शाह मां फालू अलाह मां चाहियां त इहो मां न कयां हा लेकिन फ़ो ज़र हूं उहा मां यफ़्तरून पर चीन छॾे ॾीनि जेको कूड़ हणंदा हाणे हे हिकिड़ो इहे भोपनि जूं तस्वीरूं आहिनि जेके कमु कनि था हाणे हे जेके क़िस्म जा भोप आहिनि इहे वरी आहिनि जेके ज़रर ॾियण जे लाइ मशहूरु आहिनि माना कोई ईंदो चवंदो साईं मुंहिंजो चाचो आहे इन्हीअ खे हण कुझु त मरे या को बीमारी करे पोइ हे छा कंदो जो हुन ॾे को जिन बिन मोकिलींदो छो त जिन त आहिनि ऐं वञी हुनखे पकड़ींदो लेकिन के वरी नेक थी था वेहनि बाक़ाइदे वॾी ॾाढी मथां पोती पातर नेकी त बाबा असां मुंहिंजो मुड़ुसु का विड़जी वियो आहे मूंखे ठाहे نیکی नेकीअ जो हर कंहिं ऐं हिनजी हेबत شکل शिकिल इअं लाइ त हिननि मां जीअं उहो बहिरालु त जीअं त जीअं माण्हू चवनि त تو वाकई इहे ज़ुल्म करे सघे थो ला रसा सलाहु मना कयो आहे चए थो मन अता अराफ़ आहिनि सहू अ जेकॾहिं केरु ईअं धोकेबाज़ ॾे वियो ऐं उनखां का शइ घुरियईं लम तकबल लहू सलात अरब ई चालीह ॾींहं वञी निमाज़ क़बूल पवंदी ऐं ॿी जाइ ते फरमाए थो मन अता काहिननि ऐं अर्राफ़नि जेकॾहिं अहिड़े कंहिं माण्हूअ ॾे मुंहिंजी उमत जो आ, मा को माण्हू हुओ सदक हू बीमा यकीन कई ॻाल्हि करे थो फ़क़ति कफ़र बीमा उन अला मोहम्मद सलाहु वसलम हाणे कीअं ख़बर पए हा अच्छा हाणे ब्रेक खां पोइ मां ॾिसी ॾिसि त सुञाणो कीअं थी सघे थो अलाह जो नेक बहानो बि थी सघे थो फ़र्क़ु किथां कयूं कीअं ख़बर पए मिसाल तौरु असांजी मुफ़्ती साहबु अची हुनखे चवे त साईं मुंहिंजे लाइ दुआ घुरंदो मुफ़्ती साहु दुआ घुरंदो पर ख़बर कीअं पवे उन्हीअ जे लाइ कुझु अलामतूं जेके आहिनि से लिखियूं आहिनि मां कढियो उहो तव्हांखे हींअर ब्रेक खां पोइ असलामकुम वरहमत लबरकातू अॼोको अलहमद लाहि असांजो जेको हीउ मज़मून आहे तमामु अहम आहे छाकाणि मां तव्हांखे अर्ज़ु कयां त शिरक खे वधाइण जे लाइ बिदतुनि खे वधाइण लाइ ऐं जनत मां वॾे में वॾी रुकावट अलाह ताल काफ़ी रुपए हीअ जेका टॉप जी आहे पर इन्हीअ खे असां जेकॾहिं सम्झी वेंदासीं छो त सम्झाणी अलाह ताली क़ुर में ॾिनी ऐं रसूल सलाहु सलम छा अचो जेकॾहिं केरु इन ॾे वेंदो त सम्झो त मुंहिंजी उमत मां न आहे केरु इन ॾींहुं वेंदो उन ते यकीन कंदो त चालीह ॾींहं निमाज़ क़बूल कोन पवंदी इहा सख़्ती कई वई आहे छाकाणि इन्हनि में वॾो ख़तरो आहे हाणे तव्हांखे कीअं ख़बर पवे त इहो माण्हू ठगु आहे इन जे लाइ जेके आहिनि कुझु अलामतूं आहिनि जेके मां खयूं आहिनि जमात दख़्तूर अब्दुल हमीन हिंदावी इन जी अरबी किताब आहे नंबर वन पहिरियों अनसियाल अन इस्मिल मरीज़ उमो उहो वलदो माना पहिरीं त चवंदो माउ जो नालो ॿुधाए हालांकि इहो माउ जो नालो या भेण जो नालो या घर वारनि जा नाला को बि डॉक्टर तव्हांखां कोन घुरंदो को बि नेक शख़्स तव्हांखां कोन घुरंदो ऐं जेको सो हिकिड़ी ॻाल्हि या ख़ुदि यतलब असरनि में आसार शइ सोभ पोइ चवंदो माईअ जा थोरा वार कटे अचो या माईअ जो चोले मां थोरो टुकड़ो कटे अचो माना इहो साबित करे त इहो ठगु आहे ऐं जिन आहिनि ऐं आहे ऐं उनखां पोइ ऐं या थी हर फी किताबनि मुतिया फी इला बईद याम्रु मरीज़ त इन ते कुझु किताबनि ते साईं छा आहे इन जो किताबात मुक़ततिया माना अहिड़ा के लफ़्ज़ उन खे लिखी ॾींदो ऐं चवंदो त इन खे जेको सो धोई वञी पीए ॿियो अंत कोन किरॉत ग़ैर मु उन में जेके अख़रु लिखंदो सो जिननि जा अख़र लिखंदो क़ुर कोन लिखंदो अलाए छा हुन में ॻाल्हियूं लिखंदो जेके ग़ैरमफ़ ॻाल्हियूं उनमें लिखंदो उनखां पोइ ऐं यतल मिनल मरीज़ ऐं हैवाननि कदु यामिरा यस्स इस्मल चवंदा अला हे ॿकर वञी को पर बिस्मलाए न पढ़िजांसि ऐं उनखां पोइ कदु यतलब और कंदड़ यहर काव यत बखर बि वरी के पना घुराईंदो वरी उनखे चवणु साड़े ऐं उनजो दूंहों ॾियोसि ऐं उनखां पोइ कदु यतलब मिनल मरीज़ अलाह यम्स मायल मुदत महीना चवंदो हीअ जेको मरीज़ु आहे इहो घटि में घटि पंद्रहं ॾींहं पाणीअ खे नचो माना निमाज़ हली वञेसि माना वुज़ूअ खां मना कंदो ऐं ईअं न चवंदो वज़ू न करे चवंदा आहिनि पाणीअ खे हथु लाथई वॾी बीमारी थी वेंदसि ऐं वरी कद कदु याती अशिया यद फनाफल अर्ध वरी कुझु बुत ठाहे या के शयूं या तावीज़ ईंदो त वञी ज़मीन में दफ़न कयो ऐं क़दु यकबर मर्ज़ बि इस्म ई इस्म उमी उहो जिन अचे हुन खे ॾिसे वेंदासीं माउ जो नालो हीअ आहे हिन जो नालो हीउ आहे त जेको आहे सो जीअं माण्हू चवंदा हिन वटि करामत आहे ऐं वरी कदु यतल मिलर मरा अंत कश्यफ बरज अमा माईअ खे चवंदो मुंहुं खोल मां तुंहिंजी शिकिल ॾिसां ऐं तंहिंजे करे इहे जेके आहिनि इहे के निशानियूं आहिनि इन्हनि जूं जेके इहे जिन आहिनि इन्हनि सां पर यकीन कयो त इहे पाण खे ईअं ढके था वञनि जो आम माण्हू सम्झे थो करामत आहे हाणे ॿुधायो न त उहो जिन जेकॾहिं माण्हूअ जे मुंहुं ते हिन खणी थोरो मथे वञनि या हुन कंहिंजे उॾाए हिनखे कंहिंजे घर में खणी वञनि डायरेक्ट दरीअ दरी, मां मुरान मा, मा मां तव्हांखे किताबनि मां ॾेखारियां थो त माण्हू त चरिया थी वेंदा न चवंदा त वॾो करामत वारो कल्ह जीअं गुलाम सेन अचो त संदसि जेको पीर होसि उन खे ॾिसी फलाणो माण्हू अचे थो कराची वञी ज़ाल टेलीफोन कई आहे त ॾाकण था किरियो आहे धीअ खे बि थपायां ताईं ज़ाल खे उहो थो अचे सो जॾहिं उहो आयो उहो माण्हू कराची खां हैदराबाद पहुती साईं जे घर पहुतो त चयईंसि साईं इहो अथव माण्हू कराची वारो यकदमि बसि वठी करामत ॾेखारियांच बीह रहो हिते जो हिते बीह रहो तूं ॾाकण था किरियो आहीं तूं ज़ाल खे थपण हुन चयो त ॿाहिरियों ई करामत अथसि एॾी करामत जो पेरनि में सजदो करे वेही रहियो पर इहो घटि जेको ठगो हो न त जे असां जिन हुजे हा त एडवांस में ॾसे छॾे असांजो फलाणो माण्हू तुंहिंजे कम लाइ अचे थो त ॿुधायो त केॾी ख़त जी ॻाल्हि आहे इहे जेके जिन शयातीन इन्स आहिनि न जिन सां यारहीं रखनि था इन्हनि जा टे नाला आहिनि या चवंदा रिजाल ग़ैब अदा ग़ैब जूं ख़बरूं थो ॿुधाए करामतूं का आहिनि जिनो की मदद से करामत ॾेखाने वारा पीर माना करामत ॾेखारींदो पर हिन जा जिन आहिनि पोयां अल्ला ताला इन जिननि खे ताक़त ॾिनी आहे शयातीन जिननि खे आम जिननि जी ॻाल्हि कान्हे का हीअ शैतान जी ज़ुरीअ जेका उन्हनि जिन जी ॻाल्हि पई हले आम जिननि जो असांजो वास्तो ई न रहियो आहे इन जी ताक़त कहिड़ी आहे नंबर वन दिलि में ख़्यालात पैदा था कनि इंसानी रूप इख़्तियार करे सघनि था ऐं शयातीनल इन्सु जिन सां ई यारी रखनि था इनखे क़ुर में नालो ॾिनो आहे शयातीनल इन्स माना इंसानी शैतान हूअ ई ख़ुदि शैतान आहिनि पर जंहिंसां यारी रखे हिन खे कूड़ो पीर करे उनखे करामतूं हथ में ॾींदा त इन जो नालो आहे शयातिन इंस इन खे मुआशिरे में फैलाईंदा उनखे इस्तेमालु करे शिरकु फैलाईंदा ऐं इन्हनि खे उलमा सू जी शिकिल इख़्तियारु करे बातल सां झगड़ा कराईंदा हाणे पहिरीं दिलि में ख़्यालु इहो क़ुरान में अचे थो त जॾहिं वीज़ाऊं लॻी वेंदियूं ऐं माण्हू जहन नमूने ढिकिया वेंदा त रस्ते ते शैतान बीठो हूंदो क़ुर थो चए व काल लम्मा कुज़ियल अमुर जॾहिं वीज़ाऊं थी वियूं त शैतान चवंदो हीअ जो ईंदसि हाणे छा कंदा हिते वञनि था न हज ते उते आहे सत पतरियूं हितां माण्हू जूता था ठोकिन अलाए छा छा था उछलाइनि उन पतरियुनि वारे खे त उते बि लॻे थो कुझु अहिड़ो सीन हो त उहो थो चवे इन वा इन अलाह वादकु वादल हक वाद कुमकुम चए ॾिसो अलाह जा वाइदा सच वा, क़ुर भई मां सभु फ्री वियोसां सभिनी ॻाल्हियुनि तां त हू चवंदा हूंदा त पोइ तूं इहो छा कयो माना तूं ॾोही आई जहन में तूं त चए थो वमा कान अली सुल्तान चाहे तो माँ जोरी तो कान कही दाऊ तुकुम तक आइडिया दिनी फर्स्त जब तुम ली तु आइडिया कबूल कई है दिल में ख्याल पैदा करना फल तलू मुनिम मुख ना पान घटा इन खबर पी थे दिल असर इंसानी रूप इख्तियारे रसूल फरमाो सही मुस्लिम नदी शरीफा तो इन शैतान लियत मसलफी सूरत शैतान इंसानी शिकिल इख्तियार करे फ़याती कौम कैं जलसे में वो पोइ इहो हदसि हूम बिल हदीस बिन कज़ ॿुधे कूड़ियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो कड़ियूं हदीसूं ॿुधाईंदो पोइ इहो त फ़र्क़ु कोन पोइ जॾहिं जलसो ख़तमु थींदो माण्हू पोइ पुण निकिरींदा पोइ हिनजी ॻाल्हि खे हलाईंदा भई इहा को रजुल मेनुमि हिकिड़ो माण्हू वञी ॿियनि खे चवंदो अदा समेतो रजुलनि साईं हिकिड़ी हीअ ॻाल्हि ॿुधी मूं वॾे बुज़ुर्ग खां त पुछंदसि त केरु चए थो अरफ़ वजह हू शिकिल सां सुञाणासि वला अदरी मस वऊं मूंखे नाले जी ख़बर कान्हे का हाणे इहा हदीस कंहिंजी आहे ऐं क़ुर में बि अचे थो छा थियो जॾहिं मके जा मुशरिक़दर जी लड़ाईअ ते विया पे त उन वक़्तु उन्हनि खे वक हिकिड़ो ख़तरो त सभु मर्द वञूं था लड़ाईअ ते बदर में पोयां रुॻो माइयूं ऐं ॿार छॾे विया भरिसां हिकिड़ो ॻोठ हो उन ॻोठ जो हिन सां जहिड़ो हलंदो जंहिंजो सरदार हो सिराका बिन मालिक हिननि खे ख़तिरो त किथे बि असां उहो नची का असांजे करे तंहिं ते शैतान सिराका बिन मालिक जी शिख इख़्तियारु कई ऐं अची मिलियनि छा चवणु लॻनि चयईं त इज़ा जैन न लहूं शैतान आलालम अचण सां सुराका बिन मालिक तारीफ़ कई चवनि लॻो काल ला बि साईं शो अॼु त तव्हांजा ठठ आहिनि अहिड़ो लश्कर अथव अॼु तव्हां सॼी तव्हां ते केरु ॻाल्हि न ईंदो मिनन्दास उहो अनी जारुनि लकूं ऐं मुंहिंजो बि तव्हांजो साथ आहे मां तव्हां सां गॾु थो हलां लेकिन जॾहिं बदर जे मैदान ते पहुतो त शैतान खे त उहे शयूं ॾिसण में जेके असांखे न पियो चवनि ॾिठो फ़रिश्तनि जी फ़ौज लॻी बीठी आहे तयारु बीठी आहे त फलम फ़ेतान जॾहिं हिननि ॿिन्ही खे नक साल अॻु वे वठे भॼी हुननि जो पोयां रड़ियूं केस काॾे थो वञी सुराखा का काॾे चईं थो इनी बोरीन मिनकुम जी माता मां बेज़ार आहियां इनी आरा मूंखे उहा शइ थी ॾिसण में अचे माला तरून जेको तव्हांखे ॾिसण में कान थी अचे इनी अखाफ़ा व अलाह शज़ीर भॼी वियो इहा माना हुनखे पावर आहे त जिन केॾी महिल बि इंसान जी शइ अख़्तियारु करे सघो मां हिकिड़ो मिसाल ॾियां हाणे मूंखे को छह महीना अॻु में नवाबशाह में डॉक्टर अली ख़ान जे ॻोठ में मुंहिंजो दर्स हुजे ऐं मुंहिंजा दर्स अहिड़ा ई हूंदा आहिनि क़ुर ॾेखारींदो आहियां कुझु कुझु बि कोन सघंदा आहिनि शिरक वारनि जा वात पटिजी वेंदा आहिनि छो त मां जेकॾहिं तकीर कयां त मूंखे मारनि पर मां त क़रान पेश कंदो आहियां पाण सां स्क्रीन खणी वेंदो आहियां त चुप करे वेठा हूंदा आहिनि त मुंहिंजो इहो ई मौज़ू हो जिननि ऐं शैताननि जो इहा मां हदीस पई बयानु कयां हिकिड़ो माण्हू मूं ॾिठो त वेठो अॻियां कंद खे हीअं अञा फेराए ऐं उन स्क्रीन ॾे निहारे ई रुॻो वेठो मूंंडा निहारे ऐं हर हर मूंखे फेरो के साईं जो वरी कीअं इन शैतान कीअं इंसानु थींदो थींदो ॾाढो मूंखे तंग कयईं मां छॾे जॾहिं मूं दर्स करे पूरो उथी खड़ो थो अची छाजे लाइ था अचो हे ख़र्च कहिड़ा था कयो कहिड़ी तव्हांखे फ़ाइदो थो पए तव्हांखे छा थो मिले हीअं थो करे बहिरहाल जिन मूंखे घुरायो उन्हनि खे चुप कराए कढियुसि ॿाहिरि मां डॉक्टर अली ख़ान खे चयो त यार हिन माण्हूअ जो पतो कर त आहे छा मूंखे टे ॾींहं ते फ़ोन कई चईसि मां हुन माण्हू सां मिलियो आहियां मोटर साइकिल जो मैकेनिक आहे उहो क़ुर थो खणे चए थो मां त आयो ई कोनसि मां त पंहिंजी मस्जिद में निमाज़ पढ़ी ऐं मां पंहिंजो खाधो कयो त मुंहिंजो चवण जो मज़ा इहो वाकियो तव्हां सां कॾहिं बि थी सघे थो तंहिंजे करे तव्हांजो कमु आहे त क़ुर खे माना सां पढ़ंदव त अहिड़नि वाक्यनि खां बची वेंदो तव्हांजो भाव थी अची सघे थो तव्हांजो दोस्त अची तव्हांखे ख़राबु कंदो थी सघे थो उन वक़्तु उहो शैतान हुजे उहो इंसानु न हुजे त इन करे तव्हांखे थोरो ख़्यालु करिणो पवंदो ब्रेक वठूं था ब्रेक खां पोइ इनशा अॻिते हलंदासीं

टेलीविज़न ते जेकॾहिं को अहिड़ो प्रोग्राम थिए थो त इहा का सबूत या हथेंटिक कोन्हे को क़ुर को। अलाह जो मौजूदु आहे जंहिंमें हुकुमात ईमान वारो ए पैगम्बर सलम तू पंहिंजी उमत जे मर्दनि खे चओ ऐं मोमिन औरतुनि खे चओ युदनी नाले जलाबी बि हिन ऐं ॿियो सूरत नूर में फरमायो अथसि ऐं ईअं ई वरी इन सूरत में आहे त जेको शैतान जिन जी सूरत करे कंहिं माण्हूअ खे अचे उनखे एजेंट ठाहे थो पंहिंजो कूड़ो पीर त कॾहिं बि उनखे ईअं न चवंदो त मां जेको आहियां सो शैतानु आहियां या जिन आहियां उनखे चवंदो मां या फ़रिश्तो आहियां या मां अलाह जो वली आहियां हीउ हिकिड़ो मिसाल ॼाण हीउ हिकिड़ो किताब आहे तक़रीबनि कोई चारि पंज सौ पेजनि जो उनजो इन जो नालो आहे तसउफ़ अलमीज़ान अलबहैस व तहक़ीक़ व रद् अलाह वग़ैरह वग़ैरह ऐं इहो लिखण वारो आहे अब्दुल कादर बिन हबीबुल्ला सिंधी हीअ नौजवान उहो ठटे जो जवानीअ में सउदी अरब वियो उते अरबी सिखियो एॾो अलाह ज़हन ॾिनो शाह अब्दुल अज़ीज़ खे हिकिड़ो शहरु पढ़ी ॿुधाईं उन ओॾी महिल नेशनलिटी ॾिनसि उनखां पोइ हुते अरबी उते ई वञी दाख़िलाऊं वरितईं ऐं पोइ आख़िरि में मदीने यूनिवर्सिटीअ में अरबीअ जो प्रोफेसर थियो ऐं हिन वॾा किताब लिखिया आहिनि कोई वॾनि जिलद हिन जा बि ॿ जिल्द आहिनि हिन लिखियो त जॾहिं मां उते मदीने में हाजीनि जी ख़िदमत कंदो हुयुसि त मां ठटे में कॾहिं कॾहिं ॻोठु ईंदो हुयुसि त पोइ मां घुमण बि मूंखे हिकिड़ो हा हाजी हुजे पंहिंजो मरी बलोच अलाए महम्मद बख्श मरी बलोच इहा हिन किताब में लिखियलु आहे मां उतां खईं आहे हीअ स्टोरी चए थो त ख़रज ना मिन करे मन अहद हुजाज कान हजमान नालो अथसि ऐं अलाजू यूसमी हुसैन बख़्श मरी बलोच चई मां उन ॾे वियुसि पोइ वरी शाम जो दोस्त सां गॾु जी बाग घुमणु वियासीं मां हिकिड़े बाग़ में वञी वेठुसि त उते मूं हिकिड़ो माण्हू हुजे सफ़ा उघाड़ो वॾियूं मुछियूं हथ में शराब जी बोतली अरबीअ में हुनजी माना मां हिते तव्हांखे ॾसिया थो ऐं मूंखे चई ची मां ची तोखे सुञाणा थो तो। तूं मदीने में रहंदो आई तव्हांजे पाड़े में फलाणा माण्हू आहिनि हीअंनि हीअंनि ऐं ही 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 चई मां जेको आहे अब्दुल कादर शाह जेको हिन लिखियो आहे मां वॾो बुज़ुर्ग आयो आहियां मां हिते तो वटि आयो आहियां ऐं जेको सो हिन खे चयईं मां त डिजी वियुसि हुन जूं ॻाल्हियूं ॿुधी माना इहो हिकिड़ो जिन हो जेको हज़रत जो नालो पियो इस्तेमालु करे त हिनखे छो त इंटेलिजेंट माण्हू हो हिनखे ख़बर हुई त हीअ माण्हू अॻिते हली वॾो आलिमु थींदो दुनिया जो ऐं शेख बिन बाज़ सॼा मसाला हिन खां लिखाईंदो लें हुओ हाणे लें। त गुज़ारे वियो पोइ इनखे ईअं घणियूं ॻाल्हियूं की किताब पोइ चए थो मां जॾहिं मदीने वापसि वञी किताब पढ़िया शेख इबिन ते मैडम मूंखे ख़बर पई त हे त वारदात कंदा आहिनि सभिनी सां पोइ साईं हिते हिकिड़ो दफ़ो आयो हुओ पोइ मां त उते त मिलंदो होसांसि पोइ हिते आयो त मां चयोसि हलो तव्हांखे पलो खारायां दरिया ते पोइ वठी वियोसांसि पोइ हिन स्टोरीअ जो वरी पर्सन टू पर्सन मां हुन सां इन ते गुफ़्तगु कई बहिरहाल इहो थिए थो पर हाणे अलाह ताला फ़रमाए थो त इहे जो चवनि था अचे जिन त असीं फ़रिश्ता त जेके कूड़ा पीर थियनि था ऐं जिन्हनि जूं रखे माण्हुनि खे शिरकत मुब्तला कनि था क्यामा ॾींहं ते वॾो गोड़ कंदा जॾहिं चवंदा अलाह साईं चवंदा आहिनि बुराई कई त चवंदा साईं छाजी बुराई कईसीं तुंहिंजा फ़रिश्ता हा आया असां पुछो फ़रिश्तनि खां पोइ अलाह ताला चवंदो ठहियो भला अचो फ़रिश्तनि खे सॼो कंदो रो क़ुर ॿुधो चए थो योम यशरुम जमीयन सुम यकुल मलायकत अलाह फ़रिश्तनि खां पुछंदो अ हिते याबदून जी माना आहे चवणु वठणु जीअं क़ुर में अचो न पंहिंजो अलम अहद अल अलाह ताबधू शैतान माना शैतान जो चयो त चए थो हे जो हेॾो धर्म माण्हू बीठो आहे ऐं इहे त चवनि त हे तव्हांजो चयो वठंदा त चवनि था कालू सुबानक अंत वलियुनि इहो असांजो रूप इख़्तियार करे जिन्हनि जो इन्हनि चयो वठंदा अक्सर ऐं बेमोमनी इहे अक्सरत उन्हीअ खे मञींदा तंहिंजे करे अलाह ताला फ़रमाए थो त इहे माण्हू बेवकूफ़ थी था वञनि इहे जेके जिननि जा एजंट आहिनि अलाह ताला फ़रमाए थो फ़रीक़नि हदा फ़रीक़नि हक़ अल दौलालत इन हूतू शन ओलियाम अलाह खे छॾे हिननि जिननि सां यारी रखी शेतानंद यारे खे पर इह सबून अन मोहतून उन इन्हीअ धोके में आहे त असां त वॾा करामत वारा बुज़ुर्ग आहियूं हे फ़रिश्ता असांखे अची चवनि था हिकिड़ो हिकिड़ो अफ्रीका जो हिकिड़ो नौजवान मदीने में पढ़ंदो पोइ हुनजी मां कैसेट ॿुधी उनजो पीउ वॾो पीर हो पंहिंजे अफ्रीका में जॾहिं मरी वियो त हीउ उते वियो त माण्हुनि चयुसि त जेको सो तुंहिंजे पीउ चयो आहे त उनजो लाश पियो चयूं तूं फलाणी कोठीअ में इहा कैसिड मूं पाण ॿुधी आहे त कोठीअ में जो वियो त जिनि फिरी वियुसि चयूं त असां फरिश्त आहियूं ऐं तुंहिंजे पीउ जी ख़िदमत कंदा आहियूं ऐं असीं चाहियूं था तुंहिंजी बि ख़िदमत कयूं ऐं तोखे उहे फैसिलिटी असीं ॾींदासीं छो त तव्हांजो ख़ानदान अहिड़ो ऊचो आहे चईं मूंखे करिणो छा पवंदो चईं हाणे पहिरीं त इहो आहे त तूं बिना वुज़ूअ जे निमाज़ पढ़ो त अॼु अलाह पाक तोखे बा बरकत करे छॾियो आहे हाणे तोखे वुज़ूअ सां निमाज़ पणी ज़रूरत नाहे त हीउ आलिम पढ़े पियो चई रसूल खे वुज़ू माफ़ु कोन थियो मां वरी उन खां मथे समुझी वियुसि त हे जिन आहिनि ऐं चईं ॿाहिरि निकिरी मां ऐलान कयो त हे मुंहिंजो पू काफ़र अथव हे मुंहिंजो पीउ काफ़र अथव या कैसेट मूं पाण ॿुधी त इहा इहा ॻाल्हि जेका अचे थी उन्हीअ खां पोइ अलाह ताला फ़रमाए थो त शे शयातीन इन्स जिन्हनि जे मदद सां करामतूं जेके इनखे माण्हुनि खे ॾेखारींदा आहिनि उन्हनि खे पीर ठाहे मुआशिरे में फैलाईंदा ऐं उनखे इस्तेमालु कर शिरकु फैलाईंदा तंहिंजे करे अलाह साईं फ़रमाए थो इन शयातीना ओलिया इहे पंहिंजे दोस्तनि सां कचनि खे छा चवां थो इहो ॻाल्हियूं ॿुधाईंदा छाजे लाइ ली जा कुम उनखे अहिड़ियूं पॉइंटूं ॾींदा जो उलमा हक़ सां विढ़नि इन अतुमूम ए इंसानो अलाह थो चए यादि रखो जेकॾहिं तव्हां इन्हनि ॿावनि जे हथु चढ़ी वियो इन कूड़नि पीरनि जे हथु चढ़ी वियो उन जे चवण में लॻो पहिरीं ॻाल्हि तव्हां सां इन कुमल मुशिर कोन तां शिरक में घिड़ी पवंदो इन सॼे ड्रामे जो मक़सदु आहे शिरख़ उन खां पोइ छेता जा पावर जिननि जा कहिड़ा भारी वज़न खणी सघे थो तंहिंजे करे ख़ासि पंहिंजनि इन्हनि कूड़नि पीरनि खे तवाफ़ु कराईंदा आहिनि वञी ख़ासि तौर ते ॾिसंदा ॻोठ जा माण्हू तवाफ़ु कनि था ओॾीमहिल हिनखे तवाफ़ु कराईंदा त चवंदा साईं जेको सो मूं ॾिठो हरम में उहो मां तव्हांखे ॾेखारियां इंसान सां बरह रासि ॻाल्हि कनि था हाणे आहे पावर हवा में इहो त क़रान में अचे थो न त जेको सो हज़रत सुलेमान जे जिन छा चयो त जेको आहे सो मां काला फ्री तूं मिलल जनि अञा आतीक बि कबलनि तकूमनि मक़ाम चई से मां वञी अचां थो जेसिताईं तव्हांजी मजिलस बरख़ास्त थींदी ॿिनि टिनि कलाकनि जे अंदरि मां खणी ईंदुसि त इहा हिनखे ताक़त आहे इन्हीअ तां ही मां वरितो आहे हिकिड़ो गाज़ी मुबारपुरी किताबु मां त चए थो त अहिड़ी तरह हिकिड़ो शख़्स मिसाल थो ॾिए मुल्क शाम जे अतरा में किले हसेना जी हिकिड़ी बस्तीअ में रहंदो माण्हू उन खे शाहिदा चवंदा छो त हवा में उॾी सघे पियो पहाड़ जी चोटीअ ते वञणु ऐं माण्हू ॾिसंदा ऐं इनखे जिन खणी वेंदा हुआ मथे उन्हीअ खां पोइ ॿियो अचे थो त अलाम मोहम्मद बिन इहो जेको चयो मां तव्हांखे पढ़ी ॿुधायो रसूल सल वलम खां पुछियो वियो त पंहिंजो साल उनासून नबी सलाहु वसलम अन कुहान इन्हनि इन्हनि जेके जिननि जा जेके एजंटा उन्हनि जे बारे में पुछियईं त रसोलम फ़रमाए थो इन हूम लहसू बि शइ चई इन में का शइ कान्हे त पोइ चऊं साईं इहे त सॾहिं कॾहिं सच बि ॻाल्हाईंदा आहिनि त चए थो त तिल हक़ी हा फी उज़न कन में अची हुनखे का ॻाल्हि ॿुधाइनि था करत द जीअं कुकुड़ुट कुट कुट, -कुट, -कुट, -कुट इहा कंदा मां हींअर ॻाल्हि पई कई त इहा कुटकुट वारी लैंग्वेज असां वटि अॻिमें हुई हे जेको मोरिस कोड हूंदो हुओ जेके पुराणियूं पोस्ट ऑफिस हूंदियूं उन में वांगुरु हणंदा टक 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 इहे जिन हिननि खे कन में उहा मोरिस कोड वारी लैंग्वेज ॾेई था छॾनि त हिन करे कुकड़ वांगुरु कन में कंदो कुट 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 ऐं उहो जेको मां ॾिसंदो त जॾहिं उहो ईंदो हो न किथां टेलीग्रा त रुगो उन में थींदो कुट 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 ते लिखंदो वेंदो अदा न फलाणे जो चाचो गुज़ारे वियो आहे पर्ची खणी पहुचाईंदा माना इन कुट कुट मां हू सॼी लेंग्वेज सम्झी वेंदा रसूल सलाम इहो थो फर्माए लेकिन इहे कंहिं ॾे अचनि मूं ॾे ईंदा साईं ॾे ईंदा जंहिं ॾे ही वेंदा उन लाइ ॿ शर्तान उहे माण्हू में हुजणु खपनि नंबर वन हल उनुम अलामन तनज़ुल शयातीन चए थो तव्हांखे मां ॿुधायां अलाह ताला फरमाए थो असीं तव्हांखे ॾिसूं त इहे शैतान कंहिं कॉन्टेक्ट था कनि तनज़ुल अल कुल अफ़ाकिन असीम इहे सिर्फ़ु उन्हनि ते लहनि था जेको पहिरीं अफ़ाकिन जो मतिलबु आहे त डायमंड नंढे लाइ खां कूड़ो हुजे हर वक़्तु कूड़ ऐं जेको कूड़ो ॻाल्हाइण वारो माण्हू तमामु ज़हीन हूंदो आहे सादो माण्हू कूड़ नथो हणी सघे ऐं जेकॾहिं हणदो पकड़िजी पवंदो ही अहिड़ा तिरिकिणा आहिनि जे पारो हथ में न ईंदो आहे न इएं कूड़ हणी तिरिकी वेंदा एॾा ज़हीन आहिनि ऐं उनसां गॾु असीम गुनहगार बि हुजनि जॾहिं मान जे मतिलबु ॿिनि ॻाल्हियुनि में माना ज़हीन टाकेटिव स्पीच पावर हुजे ऐं उनसां गॾु गुनाहगार हुजनि त इन्हनि ते शैतान लही ऐं इन्हनि खे रुकूट करण जी कोशिशि कनि था लेकिन रब सही फरमाए थो इन हू लही सलहू सुल्तान अल लज़ीन आमनूं वाला रब हीअ त वकलुनि पर इन्हनि जो उन्हनि ते कोन हलंदो जेके रबत जे ईमान रखनि था ऐं अलाह ते तवकलु कनि था इन मां सुल्तान अल लज़ीन यत वल्लऊन हू इन्हनि जो ॿार हूंदो हुओ जेके ख़ुदि चवंदा हुआ काश मां पीर थिया असांजो हिकिड़ो दोस्त मां हज़रत साईं कुरेशी साहिबु जेको आहे अब्दुल करीम क़ुरेशी वेठा हुआसीं त उते हिकिड़ो असांजो क्लास थियल हो मूंखां शायदि हिकिड़ो साल मथे हुओ बी सिविल उहो पीउ वठी आयो चईं सईं हिन खे अलाए कंहिं ॾस ॾिनो त जिन पियो हासिलु करण जी कोशिशि करे ऐं कीअं पियो करे चयईं उहो में हुई ऐं अलहमशरीफ़ खे उॿतो पियो पढ़े छो त जेसिताईं तव्हां ऐलान कंदव न त असां अलाह जा बाग़ी आहियूं माना निजासत सां क़ुर लिखणु या उल्टो पढ़णु त पोइ जिननि खे ख़बर थी पइजी वञे त हे शख़्स डिमांड थो करे पंहिंजो इंटरव्यू कंदा त चई त इहो जेको उल्टो पियो पढ़े पंजुवीह ॾींहं खनि थिया त हिनखे परदा खुलिया ऐं ॾिसे पियो त मां जिननि जे मार्केट में आहियां अच्छा हू इम्तिहान वठंदा आहिनि सो उते जिन्हनि जी शादी हुजे हाणे मूं पाण ॻाल्हि ॿुधी आहे उन शख़्स जी त चयईंसीं जिन्हनि जी शादी हुजे सो उहो गोश्त पिए कटियनि त ॿियो थो जिन ॿिए खे थो चए यार इहो गोश्त त खुटी पवंदो माण्हू घणा आहिनि त इशा चई हे जो इहो थो वज़ीफ़ो करे हेॾो थुल्हो रानो ॾिसीसि हिकिड़ी रानो हिन जी कटे आहे चई हा यार वाह जी ॻाल्हि थो करे चई कातो खणी जो हिन ॾे आयो त वठी थो भॼे अध में छॾे वज़ीफ़ो वज़ीफ़ो अथनि फेल करे छॾियसि लेकिन उन्हीअ दौरान का जिनड़ी हिन सां लंघंदी त हिनखे ॾिसंदी उन न छॾियुसि रोज़ु राति जो अची हिन सां सुम्ही वेंदी रोज़ु राति जो रोज़ु राति जो अचे परेशानु थियो पिणसि मथां आयतल कुर्सियूं पढ़ंदो वरी पिणस कराची वञे तईं परेशान थी पोइ वठी आयो त साईं असांजी जान छॾायो त साईं कुरेश साहिब चयोसि अब्दुल करीम कुरशी तूं त कब्ज़ो पियो करणु चाहींदु त आई अथई न चईं साईं बसि भाउ तो ॿुधाए वञी जान छॾाए त इहो हर कंहिंखे कोन्ह था ॾियनि कंहिंखे ॾींदा इन न मां सुल्तानू अलज़ी यत वलहनूं जेके चवंदा त असां असां कूड़ा पीर थियूं कमायूं वल लज़ीन हू बि मुशिरकून ऐं हिन सां गॾु शिरक जी खे नियत आहे अच्छा हाणे ब्रेक वठऊं था आहिनि शाला असलाम अलीकुम और रहमतुल्लाह वबरक इमाम इबिन तई में आ इन धी रिसर्च किया किताब लिखिया ना टुकड़ो मु आ, आ तर्जुम किया अमं छो तो इमाम इबिन तई में रहमला फिरेबी बुजुर्गन की हकीीकत बयान कर फरमाये तो इनम अक्सर अल्लाह के लिखना हैं। कलाम यानि कुरानी आयात के निजात से लिखा और अल्लाह अजव जल के कल के हर्फन के उबतो सुबतो का चाहे सूर फातिह ज हर्फ होजन या कड़ी बे जहाँ या खून कैं निजात से लिखंदा इनखा अलावा अड़ी शूं गाल या लिखा जो जंहिंसां शैतान राज़ी थी वञनि बसि जॾहिं अहिड़ा ई कलमा चवंदा ऐं जंहिंसां शैतान राज़ी ख़ुशि थी वञे पोइ ई उनखे उन ज़रूरतूं पूरियूं कंदा उनजी मदद कंदा पोइ चाहे उनखे हवा में खणी केतिरनि मक़ामनि ते खणी वञनि या ॿियनि जो माल चोराए हिननि ताईं पहुचाइनि लेकिन सुवालु हिकिड़ो ते पैदा थिए त छा इहो मुस्लमाननि सां था कनि या इहे जिन यहूदियुनि सां ईसाइनि सां इन्हनि सां बि कनि था ज़ाहिर आहे की इन्हनि सां जे न कंदा इहो कमु त जेकॾहिं इहे उन्हनि सां इहो कमु कंदा त हू इहो चवंदा त असांजो मज़हब सचो आहे माना ईसाइन सां बि हुननि खे रुकरूट कंदा त जीअं इहे माण्हू सम्झनि त असांजो मज़हब सचो आहे छो त करामतूं ॾेखारींदा न मिसाल तौरु ॿुध मज़हब में हिन जो पीउ जेको आहे छोकिरे जो अॻे ई जिननि सां ॿधलु आहे पाण खे वॾो चए थो ऐं माना पंहिंजे पंहिंजे मज़हब जे माण्हुनि खे करामतूं ॾेखारे थो हाणे हिन नंढिड़े छोकिरे खे हवा में उॾाइण जी हाणे खां प्रैक्टिस जिन था कराइनि ॾिसो हुनजे भाउ खे मथे खयूं बीठा आहिनि हथ जे झलियो ॿीठो त पाण खे बैलेंस करे उनखां पोइ हीउ क्रिश्चन आहे इहो वरी हिन हथ में जिननि पावर ॾिनो आहे त जेका लोह जी शइ मथे करे वरी चिमकी वञे थी या हे वरी इहो बि क्रिशचन आहे ॾिसो कीअं मथे हिनखे की जिन झरियो बिठा आहिनि हीअ वरी क्रिश्चन माई आहे जेका हथ सां हीअं करे थी त माण्हू ते मथे हलियो वियो आहे हे वरी बुदिस्ट आहे इन्हनि खे बि कराइनि था इन वरी जो ॿाल उछलियो आहे त हिते बीह वियो आहे ऐं उतां पोइ वरी फाटंदो इहो ॿाल इहे जेके माण्हू आहिनि इहो इन लाइ था सम्झनि त हज़रत ईसा अलाम जे बरक़त सां ई असां कम था कयूं सभु मोज़ा हाणे बाइबिल में अलाह अल अलाह ताली इन ईसा अलाम जी इन्हनि सां जेका जन्नत में काम जी मुलाक़ात थिए थी उहा आयत आहे उहा मां पढ़ी थो ॿुधायां अंग्रेज़ी में हे आहे चैप्टर सत आयत नंबर ॿावीह टेवीह चे क्या के ऊँ चव चव जीजस क्राइस्ट आल्सो सैट मेनी विल से टू मी इन दैट डे माना क्या ढी कोपाट इंदा मुझे चवंदा लॉर्ड लॉर्ड हैव वी गॉट हैव वी नॉट प्रोफीसीड इन योर नेम अस तुझे नाले से करामतू को एंड इन योर नेम हैव कॉस्ट आउट डेविल्स ए तुझे नाले से अस मानू जिन कढ़ एंड इन योर नेम डन मेनी वंडरफुल वर्स ए तुझे नाले अस क्यूँ करामतूँ ख

ये जो मून में ये जेन से बंद घर में मौजूदा लेकिन ये घर का बहर उड़ी अची सलावा अक्सर मू चंद फलानों पीर या बुज़ुर्ग पोतल आ सहब कश्यफ करामत वलु बल्क आयात मिन आयात लाए लेकिन वो सद्द फी सद फीसद कूड़ो ढग आया मकार पर इंसानी भेस में शैताना ऐं वीचारनि साधन माण्हुनि ते पंहिंजी करामतुनि जो रोब ॾेई ऐं उन्हनि खे शिरक में मुबतला करे थो हे बुज़ुर्गनि जे वॾनि वॾनि आलमनि जे किताबनि तां वरितो आहे उन में चए थो त जेको सो हीउ जेको माण्हू हो सो छा कंदो हुन जिन हूंदा न पोइ पैसनि कमाइण लाइ इहे जिननि खे मोकिलींदो त वञी माण्हुनि खे फासायो माना खे आसेफ़ जदा वञी कयो पोइ जदा थींदा जिन बाबा मां तव्हांखे छॾींदुसि जॾहिं फलाणे बुज़ुर्ग वटि मूंखे वठी हलो उहो साॻे वटि जंहिं मोकिलियो आहे पोइ उन वटि वठी वेंदसि पोइ हाणे ॿुधो चए थो आसिफ़ दादा बन कहिड़े मोकिलींदो पोइ जॾहिं उहे आसिफ़ जादा शख़्स जा घर वारा हुन बुज़ुर्ग वटि हुनखे खणी ईंदा ऐं चवंदा त हिन माफ़ु कराए त हू शैताननि खे चवंदो छॾियोसि पोइ छॾे ॾींदा हुआ ऐं पोइ हिन जा ॾाढा ॾोकड़ा कमाईंदो अॼुकल्ह बि इहो ई सिसो आहे उहो जिन पाण ॻाल्हाईंदो त मूंखे फलाणे मोकिलियो आहे हाणे जो इलाजु छा आहे पहिरीं आहे त इन्हनि माण्हुनि ते वञिजे न मिसाल तौरु जेकॾहिं केरु इन्हनि ॾे वञे थो ऐं चवे थो त सचो आहे त इहा क़रान जो तकज़ीब आहे छो त इल्मु ग़ैब जी ई दावा थो करे ॿियो आहे त जेकॾहिं तव्हां इहो था मालूम करणु वञो त कूड़ थो हणे सच थो ॻाल्हाए हुनजी मां स्टडी कयां त हाज़ा जाइज़ ऐं टियों आहे इन यसल यर इज़ब्बह वाह हाज़ा अमर मतलबु तव्हां हुनखे एक्सपोज़ करण था वञो हुन जा कूड़नि खे ज़ाहिर करण था वञो वक यून वाजिबंद त पोइ इन ख़्याल सां वञी सघे थो त हुनखे कूड़ो कजे हुनजे खे पकिड़िजे तंहिंजे करे जेको आहे सो अलाह ताला जिननि खे छा चवंदो जॾहिं हेॾा जिननि माण्हू फसाया आहिनि चवे थो योम यशरम ज॒मीअनि या मशरु जिन क दिस्तख़ सर तुम मिनल इन्स अला चवे थो ए जिनो तव्हां त माण्हुनि मां वॾो फ़ाइदो वरितो वकाल ओलियाऊं मिनल इन्स त इहे जेके जेके हिन जा जेके कूड़ा पीर ठहिया उहे वरी ॻाल्हाईंदा चवंदा साईं रॿ न रब नस्तम त आबाद हिननि थोरी फ़ाइदो वरितो असां बि फ़ाइदो वरितो कहिड़ो गाॾियूं मिलियूं पेजारा मिलिया ऐं शशरत मिलिया ॿिन्ही फ़ाइदो वरितो आहे बसि अॻिते छा था चवनि पोइ बलगना अजलनल लज़ी अज जलदना बसि हाणे जेको नसीब में मिलणो असांखे जहनम मिले थो पोइ अलाह चए वञो जहन में वञो तंहिंजे करे इहे जॾहिं माण्हू वेंदा उन्हनि भोपनि खे ॾिसंदा शेतानी इंसान खे जहनम में ॾिसंदा त उते रड़ कंदा काल लज़ीन कफ रब ना अरनल लज़न अज़ला ना मिनल जिन भले चईसीं उहे जिन असांखे गुमराह कयो ॾेखारियो पुछो बाबा छा कंदो उन्हनि खे चवंदा न जल हुमा तहत अक़दाम ॾिना भई यकूना मिलियल असफलीन चई असां पेरनि सां लताइण जी हेठि वञूं छो त जनम पहिरीं हेठां खां मथे भरिबो वॾा गुनाहगार तरे में वेंदा पोइ मथे मथे भरिबो तंहिंजे करे असांखे खपे त ओलिया उलाह जी सुञाण कयूं पहिरीं ओलिया जी पहिरीं निशानी आहे रसुलबीफिनी पहिरीं त हुन में सुनत हुजे सुनत जो उथणु सुनत जो पाइणु सुनत जो खाइणु उन्हीअ खां पोइ ॿी ॻाल्हि आहे त अलाह जो वली ज़ाहिरी तौरु हिकु आम माण्हू अॻु ॾिसण में ईंदो मिसाल तौरु चए थो बई नमान ही हदीशरीफ़ना बई न मां न जुलूसन फिल मस्जिद जी असां गॾु वेठासीं मस्जिद में नबी साईं सां गॾु दख़ल रजलुनि अलाह जमलिन ऐं उठ ते हिकिड़ो शख़्स आयो अनाकिल मस्जिद उनठ खे ॿधईं मस्जिद में सुम्ह अक़लु हू उन जो गोॾो ॿधईं सुम्ह काल पोइ चवणु लॻो माना वेही कोन ख़बर पियसि त हिन में नुम्मद केरु आहे ऐं पोइ चवणु लॻो त हाज़ा रजुल अबियद मुतकी हे जेको टेक जो वेठो आहे अछी शिकिल वारो अछे रंग वारो नंबर टियों अलाह जो वली आम माण्हुनि सां मिली खाईंदो ऐं हदीश शरीफ़ आहे जंहिंमें उहो शरबत जो प्यालो अचे थो पोइ हज़रत अबू उरेर आख़िरि में पियो पे तव्हां उन ॾींहुं मूंखे ॾिसियो त उनखे वधीक बुख वधीक ची हाँ सत्तर के तो प्यारे दो प्यारे बुचंद मुझे चा पर बच तो उन्हें चेस तो काल ओको द अशरफ ची वे वेह पी चे तो शरब तो पीतम त बस जो क्यम तशरफ ची वरी पी व शरब तो वरी पीतम फमा जाल यकूल अशरफ हत आ कूल तु ची हर हर पे चे पी पी माँ पी पे वहां पैमांस ला वल माँ अज दिल मस हाँ पेट में जरी जाय कान बची आ तो चेस

चोथी निशानी आहे त पंहिंजे हथ जी कमाई करे हथ जी कमाई करे ऐं वग़ैरह वग़ैरह ऐं जेको आहे सो इहो सदिको आहे हाणे ब्रेक वठूं था आँ... ब्रेक वठूं था असलामु वरहमत लबरकातू त अदा ॻाल्हि ॿुधो तव्हां समुझी ॻाल्हि खे त इहे माण्हू ठग आहिनि ऐं इहे ख़ुदि जिन मोकिलनि था ऐं पोइ जिन चवंदो त मूंखे फलाण ॾे वठी वञो कॾहिं बि न वठी वञो ऐं इन्हीअ जे लाइ जेको आहे सो इहे ॿिन माजा में अचे थो त रसूल वसलम जेको आहे सो असांखे सम्झायो आहे त जेकॾहिं जिननि खां तव्हांखे पनाह हासिलु करणी आहे त तव्हां ई पढ़ो हुनजे मथां सूर ए फ़ातिहा بق... बकरा आया आया सूरत बकराद जी पहिरीं चारि आयतूं आख़िरी टे आयतूं ऐं आयतल कुर्सी ऐं आयत नंबर हिकु सौ टेहठि सूरत आलि इमरा सो जी आयत नंबर अरिड़हं सूरत एराफ़ चोवंजाह सूरत उल मोमिन हिकु सौ सोरहं ऐं सूरत साफ़ात जी ॾह आयतूं पहिरियूं सूरत हशर जूं आख़िरी टे आयतूं सूरत जिन जी आयत नंबर टे ऐं सूरत अल अख़लाज़ ऐं मौज़त आहिनि माना कुल अलाह अहद ऐं कुलरबिनासरक़ला जनाम महमद मोहम्मद बिन अहमद बिन कासिम लिखनि था त इहो खुलो तजुर्बो आहे त जेकॾहिं को शख़्स मगरब जे सुनतुनि में मौज़ तेज़ रबल कुलउज़ रबिनास पढ़ंदो ऐं मामूलु कंदो इन शइ खे त इन ते कंहिं बि क़िस्म जो जादूअ जो असरु न थींदो हाणे तव्हां चवंदव त साईं सॼी दुनिया लॻी पई आहे पोइ असां बि इन पोयां असल त इहो आहे मसलो अलाह ताला मना कयो अलाह फरमाएतो इनतुति अक्सर मनफिल जेकॾहिं तव्हां जेतिरा मजमू माण्हू जेको कमु कनि था अक्सरत जे पोयां लॻंदव युज़ुलू कनि सबीर इलाही इहे तव्हांखे अलाह जे रस्ते खां थेड़े छॾींदा ई यतरान पढ़नि ई कोन्ह था इहे ॿुधलनि ॻाल्हियुनि ते था हलनि व इन हुम इलाह यखुरुसून ऐं ॿुधलनि ॻाल्हियुनि ते कहाणियूं था ठाहिनि तंहिंजे कर करे शाह लतीफ़ जो तर्ज़ुमो थो करे अखि उल्टी धार वबतो आमसी माना जेकॾहिं आम हीअं थो वहे त तूं उल्टो वह जे लहवारो लोक वहे त तूं ऊचो वह ओभार मंझां नूह निहार पर पुठी रो पीअ ॾे जेॾे वञी निहार रॿ ॾे पर आवाम जॾहिं वञे न तूं उभतो वञु अखि उल्टीदार वहूं उबतो आमसीन आए तॾहिं तर्ज़ु मूंखे अलाह जे वलीअ कयो आहे हीउ आहे अॼोको असांजो जेको हाणे मां साईंअ खे चवंदुसि त असांखे इन खे थोरो अञा चिटो करे हिन ॻाल्हि खे समुझाए

सूरत कहफ़ जे पहिरें रुप में अलाह तबारकाला हिकिड़ी आयत बयानु कंदो ऐं उहा आयत हिकिड़ी दुआ आहे ऐं इहा अहिड़ी दुआ आहे ख़ासि तौर ते उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके माण्हू चवनि छा कयूं असां अहिड़े मुआशिरे में आहियूं अहिड़े माहौल में सोसाइटी में रहूं था उते असांखे मालूम नथियूं थियनि त उन्हनि माण्हुनि जे लाइ हीअ आयत सबूरी जेकॾहिं पढ़जे ऐं इहा रब खां दुआ घुरिजे त अलाह तबारकबताला हिदायत जूं राहूं खोले छॾियूं हक़ीक़त में न आयत स जेकॾहिं नज़र विझजे थी त इहा आयत उन असां बि कहफ़ जे बयान में आहे जेके पंहिंजे शाही ख़ानदान खां जुदा थी करे अलॻि अलॻि थी करे हिकिड़ी जॻह ते वञी वेठा पोइ हुननि रब खां दुआ घुरी अलाह तबारक व ताला उन्हनि जी दुआ क़बूल फ़रमाई जेकॾहिं वाक़ई असां बि कंहिं अहिड़े माहौल में आहियूं त पोइ पंहिंजे रब खां हिननि लफ़्ज़नि सां दुआ घुरूं रबन आतिना मिल दुनि ए असांजा रब तूं असांखे पंहिंजी महिरबानी ऐं पंहिंजी ख़ासि अता ऐं पंहिंजो अहसान पंहिंजी रहमत अता फर्मा ऐं तूं असांखे پہنجی निगरानी में पंहिंजे अहसान सां रहनुमाई करे हिदायत जी राह ते गामज़न कर असां सभु हिदायत जा मोहताजऊं हिदायत ॾेखारी वेंदी आहे रस्तो ॾेखारण जा टे तरीक़ा आहिनि हिकिड़ो इहो ॿुधाए छॾियईं त फिलानी जॻहि ते हलियो ॿियो आहे वठी करे वेझो वञी ॾसु ॾेसि त हीअ दरवाज़ो आहे हीअ माण्हू हिते मिलंदी टियों इहो आहे त हथ मां वठी मंज़िल ते पहचाए हुनखे चए बाबा हीअ तुंहिंजी जॻहि आहे असां सभु मुहताज आहियूं पंहिंजे रॿ जी अता जा पंहिंजे रॿ खां इहा दुआ घुरूं ऐं हीअ जेका असां सूरत फ़ातिह में दुआ घुरंदा न एद नसरात मुस्तक़ीम असांखे सिधी राह ॾेखार रस्तो उन्हनि माण्हुनि जो जिन ते तूं ईनामु कयो उहे कहिड़ा माण्हू आहिनि जिन ते थियो उहो वरी वारताला ॿी जॻह ते फ़रमायो उलाय कलदी न अलाम अलकी न वशा वसालिम बाक़ी जेकॾहिं को माण्हू चए त सही न हाणे इहा त असांखे ख़बर ई कान्हे का त पोइ क़यामत जे ॾींहुं अलाह तबारक व फ़रमाईंदो त इन्हनि खे परे कयो वबई न हूमा हिजाबुनि पोइ हिकिड़ो क़िस्म जो परदो थी पवंदो ऐं बारी ताला इहे सभु हुजतूं पूरियूं करण जे लाइ क़ुर नाज़िल कयो ऐं जीअं त थोरी देरि पहिरियां साईं तव्हांखे ॿुधायो त क़ुर पाक जी सूरत फुरकान जी आयताल जे ॾींहुं अलाह जो रसूल उन्हनि माण्हुनि ते फ़रियादी थींदो ॾिसो तव्हां असां सभु इन उमेद मां आहियूं त रसूल असांजी सिफ़ारश कंदा शफ़ात कंदा लेकिन जेकॾहिं क़ुर चए थो त उन्हनि माण्हुनि जे ख़िलाफ़ु फ़रियादि कंदा अलाह जी कोरट में रसूल फ़रियादी थिए पोइ ॿुधायो त उहो मुजरिम बची सघंदो जॾहिं क़ुर खे छॾियो जे क़रान खे नथा पढ़नि त हीअ दावत आहे दावत इलल क़रान अचो क़ुर ॾांहुं त हीअ आयत सॻोरी इन खे तव्हां पाण बि पढ़ो अलाह खां दुआ घुरो पंहिंजे बचनि खे बि इहा दुआ सेखारियो रब न आतिना मिल्म अॻिते बारी ताला इन दुआ जो नतीजो बयानु फ़रमायो आज़ानिम पोइ असां हिननि खे सुम्हारे छॾियोसीं पोइ कई साल सुता पिया वरी अलाह साईं उन्हनि जो ज़िकिर क़रान पाक में फ़र्मायो लिहाज़ा हिदायत का ॾुखी कान्हे का इस्लाम बिल्कुलु آسان रसो आहे इहो असांजो फितरत जो दीन आहे असांखे अलाह तबारकाला अहिड़ो दीन ॾिनो आहे जेको असांजूं तबियतूं हिन ते आहिनि असां हरू भरु दीन खां परे थिया आहियूं ऐं इन्हनि चकरनि में ہی पीर आहिनि हीउ मुरीद आहिनि हीउ तावीद गंटा इन्हनि चकरनि में पंहिंजी माण्हू पंहिंजी दुनिया आकवत वक़्त जो ज़िया माल जो ज़िया इज़तुनि जो ज़िया छा इहे ख़बरूं असां अख़बारुनि में कोन्ह था पढ़ूं इहे असांखे नशरियाती इदारा कोन्ह था ॿुधाइनि फलाणो पीरो उन जेको आहे सो हेतिरनि नियाणियुनि जी इज़तुनि सां खेॾियो अहिड़ियूं अहिड़ियूं ख़बरूं पवनि थियूं ऐं जेको आहे सो ॿारनि खे कुही छॾियऊं पोइ इहे सभु ॻाल्हियूं असां छॾे जेकॾहिं इन्हनि ॾांहुं वञूं ऐं क़ुर खे छॾे ॾियूं अलाह जी पंज वक़्ति निमाज़ फ़र्ज़ु आहे निमाज़ पढ़ो क़ुर पढ़ो जीअं साईं ॿुधायो त इहे आयतूं आहिनि क़ुर पाक जूं सूरत फ़ातिह आहे ऐं सूरत बकर जूं ॾह आयतूं आहिनि सूरत आलिमरान जी आयत ऐं सूरत साफ़ात ऐं सूरत आराफ़ ऐं अहिड़े नमूने सां मुआवज़त आहिनि हक़ीक़त में क़ुर सॼो नूर आहे क़ुर सॼो रहमत ऐं क़ुर सॼो बरक़त आहे अचो पंहिंजे रॿ जे क़ुर ॾांहुं पढ़ो पंहिंजे रब जे क़ुर खे तर्ज़ुमे सां पढ़ो ऐं पढ़ी ॿुधायो वल उहो अनी वलव आय हीअ आयतूं क़ौम ताईं पहचायो छो त तव्हां ख़ैरु उमत आहियो क़ुर खां वधीक ॿियो कहिड़ो ख़ैरु थी थो सघे जेकॾहिं रब साईं असांखां क़ुर जी ख़िदमत वठे त इन खां वधीक ॿी का ख़िदमत कान्हे छो त रसूल अलाह वसलम जी बेसत जो मक़सदु रबु अलालमीन हिकिड़ी जॻह ते न क़रान पाक जे मुताद जॻहियुनि ते बयानु फ़रमायो आहे हीअ सूरत बकर जी आयत है रब वबा फीम रसूलू आयातिक वयु अलिताबीम क़ुरान पढ़ी करे ॿुधाए माना क़ुर सही तल्फु इहो थिए इहो बि ज़रूरी आहे उनखां पोइ क़रान सेखारे माना उनजो तर्जुमो उनजा मक़ासिद ऐं उनजा मतालिब ऐं उनखां पोइ तज़कियो यानी क़ुर ते अमली ज़िंदगी ते ढाले ऐं इहो आहे पैगम्बर इस्लाम अलसलाम जी बेसत जो मक़सदु पोइ जेकॾहिं असां बि इन ई कम खे वठंदासीं त साईं जन फरमायो ख़ैरो मंता अल तव्हां में मुंहिंजी उमत में सभ खां

पर जेकॾहिं मां कंहिंजो किताबु पढ़ियो ऐं सुभाणे उन किताब जे करे ग़लती मूंखां थी वई त मां इहो उज़ुर कोन पेश कंदुसि किताब मूंखां ग़लति हो अलाह चवंदो क़ुर में चवंदो त मूं तव्हांखे अॻु बि वाइदो वरितो त तव्हां कंहिं ते हणंदव कोन्ह ज़िमेदारु तव्हां पाण आहियो बिस्मिला रहम आहे हाणे असांजो वक़्तु ख़तमु थियो आहे हीउ प्रोग्राम राति जो हिकु बजे रिपीट थिए थो ऐं ॾींहं जो वरी सुबुह जे ॾींहं जो ॿारहें बजे ॾह ॾहें खां ॿारहें ताईं रिपीट थिए थो ऐं उनखां अलावा हीउ तव्हांजो जेको यूट्यूब ते बि अपलोड थी थो वञे पार्ट वन ऐं पार्ट टू करे سبحان ربك رب العزه عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين